कोटड़ी मां सिंधियाना न्यूज़ नेटवर्क जी रिपोर्टर हसनैन सुमर मूजिब नामियारे नावल निगार, ड्रामा नवीस, कहानीकार, शायर ऐं मुसव्विर तारिक आलम अबड़ी जी 13वीं वरसी जागरता फ़ोम ऐं सिंधी अदबी संगत सिंध यूनिवर्सिटी कॉलोनी जामशोरो पारां नामियारे नावल निगार, ड्रामा नवीस, कहानीकार, शायर ऐं मुसव्विर तारिक आलम अबड़ी जी 13वीं वरसी सिंध यूनिवर्सिटी जे एरिया स्टडी सेंटर लॻ सुपर हाईवे ते मल्हाई वई। वरसी तकरीब की सदारत नामियारी शायर ऐं ब्रॉडकास्टर समी बलोच कई। मुख्य मेहमान नामियारी लेखिका, शायरा ऐं सड़तियूं रिसाले जी एडिटर गुलबदन जावेद मिर्ज़ा हुई। एज़ाज़ी मेहमाननि मुखाले निगारनि ऐं मुक़र्ररिन में सिंधी अदबी संगत सिंध जो मरकज़ी जॉइंट सेक्रेटरी एहसास मीरल, डॉक्टर अज़हर अली शाह, फ़हीम नुनारी, यूसुफ जोयो, हाकिम चांडियो, रोशन ब्रह्माणी ऐं हुसैन सारंग शामिल हुआ। वरसी तकरीब की शुरुआत कमर लतीफ़ी जी शाह लतीफ़ जी वाइस ॻाइण सां कई वई। इन मौक़े ते बालक फ़नकार राहत ऐं इंतख़ाब सिंधी गीत ॻाए ख़ूब दाद हासिल कयो। इन मौक़े ते मज़ाक़ी फ़नकार मंज़ूर चांडिये पिण पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो कयो। वरसी तकरीब की कार्रवाई नामियारे कंपियर जागरता फ़ॉर्म जे सदर ऐं सिंधी अदबी संगत सिंध यूनिवर्सिटी कॉलोनी जामशोर जे अॻूणे सेक्रेटरी मोहम्मद अली घांगरे हलाई। शाइरनि, अदीबनि, लेखकनि, कलमकारनि, तालीमदाननि, समाज सुधारकनि ऐं क़ौमी कारकुननि पिण वॾे अंग में शिरकत कई। ज़ुल्फ़कार हालार, नूर हुसैन कल्हड़ो, करीम बख्श सहारण, फ़क़ीर बिलावल, खुश्क, नूर मोहम्मद, नदीम इमरानी, शेख सिंधी, डॉक्टर राशिद खोड़ो, आसिफ अली जमाली, अब्दुल रहीम बजीर, सैयद तकी शाह, सैयद गंबल शाह, सैयद अब्बास शाह, सरवर बुरफत, सरदार अहमद सिंधी, आबिद हुसैन जट, मुनव्वर अली सोलंकी, हादी बख्श, सदाकत समो, सैयद सुभान अली शाह, हातिम अली समेजो, सरमत महर, फ़हद अली सदर जुनेजो, अली हैदर बलोच, ग़ुलाम मोहम्मद, जान मोहम्मद उमरानी, मेवल सोलंकी, अल्ताफ़ हुसैन बबर ऐं ॿिया शरीक थिया। आख़िर में सभिनी साथियुनि खे रिफ्रेशमेंट ॾिनी वई।